जय जोहार संगवारी हो, स्वागत हे हमर आज के ब्लॉग म। अउ देख सकथो, शाम के खाना हमर भात ह पस गे हे। अउ आज रांधबो एदे चना भाजी। हमन पहिली साग खाबो संगवारी हो चना भाजी ला। अउ एखर संग में दाल हवय एदे, ओला चुरोही अउ फोरन ला रेडी लहसुन अउ कच्चा मिर्चा या फिर सूखा मिर्चा ले सकथो। तो संगवारी हो, पानी ला खौला के दाल ला डाल लेना हे। ला जल्दी गलोए बर नमक डाल लेना हे। जय जोहार संगवारी हो, हमन बनात हन एदे बर्रा भाजी, अभी चना भाजी रांधत। बर्रा भाजी। तो संगवारी हो, चना दाल के संग म हमर भाजी ल भी 5-10 मिनट चुरो लेना हे। तो संगवारी हो, चना दाल अउ भाजी में हमन ला टमाटर ला भी डाल के अच्छा से चुरो लेना हे। तो संगवारी हो, हमर टमाटर भाजी दाल पक के एदे रेडी हवय। अब एमे डालबो नमक मिर्चा। धनिया। संगवारी हो, डबके वाला भाजी ला हमन ला एक ठो गंजी में निकाल लेना हे अउ कर लेना हे बघारे के तैयारी। ओखर बर हमन ला ले लेना हे सूखा मिर्चा अउ लहसुन। तो संगवारी, जेन कराही में हमन टमाटर, भाजी अउ चना दाल ला डबकान, उही में हमन ला तेल डाल लेना हे। संगवारी हो, तेल गरम होए के बाद में बघारे के तैयारी, ओखर बर हमन ला ले लेना हे सूखा मिर्चा अउ लहसुन। तो संगवारी, जेन कराही में हमन टमाटर, भाजी अउ चना दाल ला डबकान, उही में हमन ला तेल डाल लेना हे। संगवारी हो, तेल गरम होए के बाद मिर्चा अउ लहसुन ला डाल लेना हे अउ जस्ट हमर भाजी ला झको देना हे। भाजी ला इसने डाल के जस्ट ढके से संगवारी हो फोरन अच्छा पकथे कहिथे। तो संगवारी हो, देख सकथो, एदे हमर चना भाजी के सब्जी बन के तैयार। अउ एला पानी के उंटत ले 5 से 10 मिनट अपन हिसाब से पका लेना हे संगवारी हो। अउ एदे हमर चना भाजी बन के तैयार। कोन कोन खाहू संगवारी हो, कमेंट में बताहा। तो संगवारी हो, देख सकथो, एदे हमर चना भाजी के सब्जी बन के तैयार हवय। अउ हमर छत्तीसगढ़ी परंपरा, गोठ बात अउ खान पान ला इसने देखे बर हमर चैनल ला सपोर्ट करहू संगवारी हो। जय जोहार।